शामिल कयूं पिया। ब्यूरो चीफ सखर जी रिपोर्ट मुताबिक रूड़ी जे इलाइक़े बुढ़ो खान उमरानी जे रवासिन अब्दुल हमीद उमरानी, नज़ीर अहमद, नादर अली ऐं बाबू उमरानी जी अॻवानी में रूड़ी कंदरा रोड ते एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे एक्साइज़ पुलिस जे नाइज़नि खिलाफ़ छिती नारेबाज़ी कई। मुज़ाहिरीन इल्ज़ाम हणंदे चयो आहे त रूड़ी एक्साइज़ पुलिस जे इंचार्ज टीम समेत शहरनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। एक्साइज़ पुलिस 3 ॾींहं अॻु नौजवान जावेद उमरानी ऐं इमरान अली खे टैक्सी कार समेत खंभे खणी वई हुई, जंहिंखां पोइ जावेद उमरानी खे टैक्सी कार समेत 4 मण भंग जे कूड़े केस में जेल मोकिले छॾियो आहे, जॾहिं त इमरान अली खे 3 ॾींहंनि खां गुम करे छॾियो आहे, जंहिंजी बाज़ियाबी लाइ लखें रुपया रिश्वत जी घुर कई वई आहे। मुज़ाहिरीन जो वधीक चवणु हो त एक्साइज़ इंस्पेक्टर कमरदीन सियाल पंहिंजी टीम में प्राइवेट माण्हू शामिल करे रोडनि सां ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि खां चेकिंग बहाने फुलुट करे रहियो आहे। रिश्वत न ॾींदड़ गाॾियुनि वारनि खे मंशात जे कूड़नि केसनि में फासायो पियो वञे। मुज़ाहिरीन अदालत सॻोरी सिंध हुकूमत ऐं एक्साइज़ खाते जे आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त माण्हुनि जो जीअण जंजाल कंदड़ एक्साइज़ पुलिस ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे खंभे गुम कयल इमरान अली खे बाज़ियाब कराए तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ ॾियारियो वञे। ॿिए पासे एक्साइज़ पुलिस जो चवणु आहे त नौजवान खे गुम करण जो इल्ज़ाम बेबुनियाद आहे। गुम थियल नौजवान जे बारे में असांखे का बि ॼाण न आहे। रोड़ी एक्साइज़ मुर्दाबाद, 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 रोड़ी एक्साइज़ मुर्दाबाद। माने प्राइवेट माण्हू साण था, कुल गुंडा साण था। 101 शर्त हलो ॾिसो त तव्हां मीडिया छाजी मीडिया आहे तव्हांजी, तव्हां हलो न मीडिया ॾिसो न 101 थाना साण था प्राइवेट माण्हू वठी तो माण्हू गुंडा बदमाशी कराइण तो बज़ोरी रोकणो कंहिंखे बि वञे। इमरान ऐं जावेद टैक्सी ड्राइवर पकड़े हिकिड़े खे 4 मण भंग जो ॾेई चालान कयईं, हिकिड़े जो 2 लख रुपया पैसा घुरे थो, 2 लख रुपया ॾींदो त असां हुनखे छॾींदासीं, न त छोकिरो असांजो ज़ाहिर ई नथा कनि। महिरबानी सिंध वारनि खे अपील आहे वज़ीर आज़म खे त असांजी महिरबानी करे असांजा मिसकिन आहियूं, असांजा छोकिरा बाज़ाब कराए ॾे। इहे मुंहिंजो पुटु आहे, मुंहिंजे भाउ ऐं पुट खे ॿिन्हिनि खे वतो अथई। ॿुधी न हाणे उहो था चवनि त 2 लख रुपया मूंखे ॾे रिश्वत, तॾहिं मां तुंहिंजे पुट खे छॾींदुमि। भाई मुंहिंजो भाउ ऐं गाॾी मुंहिंजी चालान कई अथई। हाणे इनखे महिरबानी करे ख़ुदा राह हिन जो मुंहिंजी जान हिन मां छॾाए। कमरदीन सियाल जेको आहे इंस्पेक्टर एक्साइज़ जो, उहो थो चए 2 लख रुपया मूंखे ज़बरदस्ती माना ज़ोरीअ मूंखे पैसा ॾे, न त मां न छॾींदुमि। ते ॿिया केस न त तुंहिंजे मथां हणंदुमि, तोखे बि रूपोश कराईंदुमि। ख़ुदा राह हिन में मुंहिंजी का जान छॾायो। सिंध खे सॼी खे मुंहिंजी अहिड़ा पीला हिनखे हिनखे अलाए मुंहिंजी हिन मां जान छॾायो। हिन त मूंखे चए थो त मां तो ॿिया मथां केस आणे मां तोखे रूपोश कंदुमि। मुंहिंजे हिन पुट मां वापसि करायो हिन खां।